सलामकुम अॼुकल्ह पाकिस्तान में हिकिड़ो हाट इशू अञा बि असां चऊं त इशू वो आहे उहो आहे ग़ैर मुल्कनि खे नेकाली ॾियण जो मामिलो जंहिं ते हिन वक़्ति वफ़ाक़ी हुकूमत आहे या जेका, जेका सूबाई हुकूमत आहे वज़ीराज़म काकड़ हुजे या वज़ीर दाख़िला बुगदी हुजे या सिंध जो जेको आहे घरु वज़ीर जेका हारिस नवाज़ हुजे उन्हनि जो हिकिड़ो क्लीयर मौक़ु आहे त जेके बि इलीगल माइग्रेंट आहिनि ग़ैरकानूनी तारीख़ी वतन पाकिस्तान में रहनि था उन्हनि मुल्क़ वापसि वञणु घुरिजे हाणे जॾहिं खां जेको डेडलाइन ओवर थी वई आहे उन डेडलाइन हुई फस्ट नवंबर उनखां पोइ जिते बि उहे माण्हू मिलंदा उनखे गिरफ़्तार करे ॿाहिरि कढियो वेंदो पंहिंजे मुल्क मोकिलियो वेंदो ख़ासि तौर ते इन में जेको नंबर आहे उहो आहे अफ़गानि जो घणे खां घणो हाणे अचूं था त जेका मुंहिंजे साम्हूं हिते डेटा पई आहे ऐं जेका मुख़्तलिफ़ टाइम टू टाइम जेका डेटा शेयर कंदी रही आहे असांजी गवर्मेंट मीडिया सां त हिन वक़्त ताईं जेके पाकिस्तान में अकॉर्डिंग टू जेको आहे पी एम जेको काकड़ आहे उन मुख़्तलिफ़ इंटरव्यूज़ में या जेको आहे सरफराज़ बुकटी उन इज़हार कयो आहे त तक़रीबन पाकिस्तान में टीह लख ग़ैरकानूनी माण्हू आहिनि अञा बि हुन चयो त इहो मां मोहतात अंदाज़े सां चवां ही चालीह लख आहिनि हाणे तव्हां ॿुधायो चालीह लख कंहिं मुल्क में ग़ैरकानूनी माण्हू हुजनि फॉरेनर्स तरसियलु हुजनि त उन मुल्क जे मैशियत ते केॾो हुनजो हिकिड़ो ॿारु हूंदो उते लॉ एंड ऑडर जी सिचुएशन छा हूंदी इन मां तव्हां अंदाज़ो लॻाए सघो था ऐं वा वाक़ई आहे बि सही असां पाकिस्तान में तव्हां लॉ एंड ऑडर ऐं मैशियत जो केॾो बुरो हाल आहे हाणे अचूं था मुख़्तलिफ़ जेके, जेके, जेके एरियाज़ आहिनि उते जेके अफ़गानी आहिनि ख़ासि तौर ते जेको कराची जो इशू आहे सिंध जो इशू आहे मज़हर अब्बास सीनियर जर्नलिस्ट हुन जेका इहा ॻाल्हि कई त तक़रीबनि सोरहं लखनि खां वधीक अफ़गानी कराची मां आहिनि सोरहं लख नाट जोक वॾो नंबर आहे सोरहं लख में बि अञा वधीक डेटा हुजे उन खां सवाइ सिंध जे ॿियनि शहरनि में बि जेका अफ़गानी रिपोर्ट थींदा रहिया आहिनि ऐं आहिनि त माना ईअं सम्झो त जेके चालीह लख थो चयो वञे उन मां सम्झा थो त मोर देन फिफ्टी परसेंट जेको आहे अफ़गानी सिंध में रहनि था पर जेका नेकाली जो अमल जेको आहे उन में जेका मीडिया ते जेका रिपोर्ट थी रहियो आहे केसिस उहे पंजाब मां थियनि था ऐं इस्लामाबाद मां थियनि था केपी के मां नज़र अचनि था बलोचिस्तान मां नज़र अचनि था पर कराची या रेस्ट ऑफ जेके सिटीज़ आहिनि सिंध जा उन्हनि में तमामु हिकिड़ो प्रोसेस आहे एंड टिल नाउ हिन वक़्त ताईं जेका शेयर कई आहे मीडिया सां उन्हनि त तक़रीबन टे लख अफ़गानी जेको आहे कढिया विया आहिनि या निकिता आहिनि मुल्क मां माना सम्झो त चालीहनि लखनि मां जेकॾहिं टे लख त कुझु बि न आहे ऐं जेके कुझु वॉलेंटियर विया आहिनि फैमिलीज़ या ॿियूं जेका फैमिलीसि या हुननि जी जेका स्टे आहे कंप्लीटली इलीगल आहे तव्हां पाण इहो अंदाज़ो लॻायो त कंहिं बि मुल्क़ में छा इलीगल माण्हू रही सघे थो उहो कारोबार करे सघे थो उहो आज़ादी सां घुमी फिरी सघे थो घर अॾे सघे थो लोकल माण्हुनि खे धमकाए माराए ऐं उन्हनि ते जेको आहे हिकिड़ो हुन सां चैलेंज करे दहशतगर्दी करे रहियो आहे पर कोई बि उन चवण वारो न आहे इहो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु असां वटि बाक़ी दुनिया दुन जे कंहिं बि मुल्क में मुमकिन न आहे हाणे ॾिसो असां जीअं था इंटीरियर मिनिस्टर भी चवे त हेतिरा पाकिस्तान मां आहिनि में वरी जेका इलीगल थो चवे त वन पॉइंट सेवन मिलियन इलीगल आहिनि ऐं पॉलिसी कई आहे त फ़िलहालु जेका आहे असां उन्हनि जो टाइम पीरियड त पूरो बक़ाया हुननि हाउसिस ठाहिया आहिनि रिलेटेड जिते उहो गिरफ़्तार करे उहे माण्हू हुते रखंदा ऐं उनखां पोइ पर हिते असां ख़ासि तौर ते जेका गवर्नमेंट खां इहा डिमांड था कयूं त इन प्रोसेस खे फेयर कयो वञे फास्ट कयो वञे इफेक्टिव कयो वञे ऐं उनजी डेटा रखी वञे ऐं ख़ासि तौर ते डेली बेसिस ते उनजी रिपोर्ट ॾिनी वञे शेयर कई वञे मीडिया सां पब्लिक सां त जीअं जेको आहे हिकिड़ो माण्हुनि खे अवेयरनेस मिले माण्हुनि खे बि ख़बर पए त वाक़ई कमु थी, कम थी रहियो आहे इहा सिर्फ़ु जेको आहे हवालु आहे हाणे इन में ख़ासि तौर ते जेको प्रॉब्लम अचे थो असांजे सिंध जे हवाले सां त सिंध में तमामु घणो तइदादु आहे ॿियनि जूं सूबाई गवर्मेंट्स इफेक्टिव आहिनि उहे कमु करे रहियूं आहिनि पुश करे रहियूं आहिनि पर हिते जेको आहे असांजे सिंध में काफ़ी जेके वॾेरा आहिनि सियासतदान आहिनि या मज़हबी जेके ऐं सां मज़हब सां रिलेटेड जेके माण्हू आहिनि सरकर्द उन्हनि जा शिकायत अची रही आहे त उहे उन्हनि पनाह ॾेई रहिया आहिनि माना मदरसा अफ़गाननि जे लाइ अगेन जेका पनाह खां बढ़िजी रहिया आहिनि वॾेरनि जूं उताकूं ऐं जेका में बि जेको आहे उन्हनि पनाह ॾिनी थी वञे खुदा राहम कयो क़ौम ते ऐं अॼु लालच जे करे जेकॾहिं तव्हां पनाह ॾींदव त सुभाणे तव्हांजे लाइ पूरी क़ौम जे लाइ जेको आहे प्रॉब्लम क्रिएट कंदा उनजे करे अचो सभु गॾिजी करे जिते जिते तव्हांखे इलीगल नज़र अचे थो उनजी रिपोर्ट कयो पुलिस खे त पुलिस

त उहो रही सघे थो बाक़ी जेके इलीगल स्टेटस आहे उहो हिकिड़ो वॾो बर्डन आहे पूरी सोसाइटी ते कम्यूनिटी ते ज़ाहिर आहे उन सां जॉग्राफी चेंज थी थिए उन लैंग्वेज ते इम्पेक्ट थो पवे उनजे कल्चर ते इम्पेक्ट थो पवे उनजी सोसाइटी में जेको बिगाड़ थो अचे उन में जेके फ़साद था पैदा थियनि मुआशरती मुआशी लिहाज़ सां जेके चैलेंजेस आहिनि जेके ट्रबल क्रिएट थियूं थियनि उहे सभु इनजे करे थी थियनि त उनजे करे हिन ऐं क्लेम करे रहिया आहिनि त अफ़गानिस्तान बेटर थी रहियो आहे उनजी इकोनॉमी बहितर थी रही आहे त वॉलेंटरी तौर ते जेको आहे जेके अफ़गानी शहरी रहनि था उहे वापसि वञनि दाहिरा उनजो मुल्क़ तरक़ी करे रहियो आहे उहे छो था हिते रहनि जेको आहे त बहितरु आहे त असां स्टेक होल्डर जेके पाटीज़ आहिनि पॉलिटिकल पाटीज़ आहिनि कॉम्प्रस जमायतूं आहिनि या जेके सोशल एक्टिविस्ट आहिनि उहे में रोल अदा कनि उहे निशानदाई कनि एडेंटिफेफाए कनि ऐं एरियाज़ आइडेंटिफाए कनि ऐं उहे पुलिस खे प्रोपर रिपोर्ट कनि न सिर्फ़ु जेको आहे सूबाई पुलिस खे माना सूबाई गवर्नमेंट खे जेकॾहिं हुननि खे में अचे थो त हितां प्रोपर आंसर नथो मिले प्रोपर जवाबु नथो मिले प्रोपर उहे नथा रिस्पोंस ॾियनि त वफ़ाक़ी इदारनि खे जेको कम्युनिकेट कयो वञे उन्हनि खे चयो वञे उन्हनि कई वञे उन्हनि खे रिपोट कयो वञे त जीअं घणे खां घणा जेको आहे उन्हनि करण में मदद मिली तव्हां इन में गवर्नमेंट जी मदद करण सां गॾोगॾु इहा तव्हांजी ख़ुदि जी मदद आहे तव्हांजी इकॉनमी जी मदद थींदी थी थी थी, तव्हांजे मुआशरे जी मदद थींदी थी थी, तव्हांजे इलाइक़े जी मदद थींदी तव्हांजी पंहिंजी मदद थींदी ज़ाहिर हिकिड़ो जेके ख़तरनाक माण्हू आहिनि उहे निकिरंदा त तव्हां पीसफुल तरीक़े सां पंहिंजो बिज़निस कारोबार रोज़गार जा मालिक पाण थी सघो था त इहो सिर्फ़ु तॾहिं थी सघे थो जॾहिं असां सभिनी में यूनिटी हुजे बग़ैर ज़ात جي فرق جي बग़ैर नसुल जे फ़र्क़ جي बग़ैर स्टेटस جي फ़र्क़ جي बग़ैर कंहिं पार्टी جي तफ़ावत جي बग़ैर कंहिं फ़िरके जी तफ़ावत जे सभु गॾिजी करे जेको आहे वन पॉइंट एजेंटा ते यूनाइट थियूं त बाबा असां वटि जेके बि ग़ैर मुल्की रहनि था उन्हनि खे जेको आहे बेदख़िल कयो वञे एज़ पॉसिबल जंहिंमें असां तव्हां जो भलो आहे ऐं नसुल बि असांजो महफ़ूज़ थी